रामू, ओ रामू। हाँ मालिक। मेरी दारू की बोतल में तै दारू पी के पाणी किसने मिलाया सै? अरे तन्नै सुणी कोन्या के? रे मेरी दारू की बोतल में तै दारू पी के पाणी किसने मिलाया सै? रामू, जब मन्नै तेरा नाम लिया तो तन्नै जवाब दे दिया, पर मन्नै दो बार जब दारू की बूझी तो तन्नै कोई जवाब नहीं दिया। क्यां तै? मालिक, रसोई में बस अपणा नाम नाम सुणै सै और कुछ ना सुणदा। यो क्यूकर हो सकै सै? मैं तन्नै गलत साबित करूंगा। तू ड्राइंग रूम में अपणी मालकिन धोरै जाकै बैठ अर पहल्यां मन्नै आवाज लगाइए अर फेर सवाल बूझिए। रसोई में तन्नै मैं सुण के दिखाऊंगा। ठीक सै मालिक। मालिक। हाँ रामू। अपणे घर की नौकराणी को मोबाइल किसने दुआया था? और फेर नौकराणी गेल्लै लॉन्ग ड्राइव पे कौण गया था? रामू, तू ठीक कह सै, रसोई में बस अपणा नाम सुणै सै, बाकी और कुछ ना सुणदा। ले यो चेक, मैं तो ऑफिस जा सूं अर तू पीसे कढवा ल्याइए। ठीक सै। आजा, तेरी ए बाट में थी। क्यों, के हो गया? सारा दिन धूप में खड़ी रही, 2 बजे बैंक के दरवाजे में घुसी, काउंटर तक पहुंचते पहुंचते 3 बज गए। मेरा नंबर आया तो मन्नै उड़ै खड़ी करके कैशियर चाय पीण चला गया। आधे घंटे में आया अर कंप्यूटर पे बैठ के न्यू बोल्या, "मैडम, पैसे तो कोन्या।" तेरी कसम, मुंह मिर्च खाए जिसा हो गया। मेरे तो तन बदन में आग लाग गी। सारा दिन खड़े खड़े पां टूट गए अर आखिर में यो जवाब मिल्या, अक पैसे कोन्या। अरे तू पगलां की ढाळा उल्टी आगी, उनका कुछ करया नहीं। मेरे पै तो तन्नै आज तक 15 बेलन तोड़ दिए, एक बेलन उन पै भी तोड़ आंदी, उननै भी तो कुछ बेरा पाटै। बेलन तो आज एक और टूटेगा। के कही? बैंक में तो पीसे थे, तेरे खाते में पीसे कोना थे। घर आळी अनपढ़ हो या पढ़ी लिखी, गांव की हो चाहे शहर की, सभी औरतों का दिमाग ऊपर वाला एक ही फैक्ट्री में बणा कै। देखिए उनके बहाने, अगर चावल में पाणी ज्यादा हो जा तो, अरे भागवान, ये तन्नै चावल किसे बणा दिए? इन चावलां में तो निरा पाणी सै। मैं के करूं जी, चावल नया था। रोटियां कड़क हो गई तो, अरे भागवान, आज या तन्नै रोटी इतनी कड़क क्यों बणा दी जो खाई भी ना जांदी? आपनै के बताऊं जी, चक्की आळे नै आटा बढ़िया कोन्या पीस्या। चाय में मीठा ज्यादा हो जाए तो, अरे सोनू की माँ, या चा इतनी मीठी क्यां तै कर दी? सोनू के पापा, मैं के करूं, चीनी घणी मोटी थी। अगर चाय पतली हो तो, अरे आज तन्नै या किसी चा बणा दी, इसमें तो निरा पाणी ए पाणी सै। मैं के करूं जी, आज जो दूध आया था उसमें पाणी घणा था। शादी या किसी पार्टी में जाते समय, अरे जल्दी कर ले, क्यूं वार करे सै? ब्याह में कोन्या चालणा के? ब्याह में चालणा सै, पर न्यू बता कौन सी साड़ी पहरूं? मेरे धोरै कोई अच्छी साड़ी ए कोन्या। पति घर जल्दी आ जाए तो, आज इतनी जल्दी क्यां तै आ गया? पति घर लेट आए तो, आज इतना वारी क्यां तै आया? इब तई कित था? खाने की तारीफ कर दी तो, अरे भागवान, आज तन्नै खाणा बहुत बढ़िया बणाया। मैं तो रोज इतना ही बढ़िया खाणा बणाया करूं। खाणा घटिया बणाया तो, अरे तन्नै यो आज किसा खाणा बणा दिया, इसमें एक धेले का भी स्वाद कोन्या। मैं चाहे कितना ही बढ़िया खाणा बणा लूं, तन्नै तो मेरी कत्ती कदर कोन्या। पति कोई काम करे तो, तन्नै तो कोई भी काम ढंग तै नी करणा आंदा। कोई काम ना करे तो, जै तेरे भरोसे रहवां तो घर का कोई काम नी हो सकदा। देख म्हारी वा पड़ोसण, हर साल अपणे घर आळे गेल्यां 10-15 दिन खातर बाहर घूमण जावै सै, पर तू कदे ना ले गया। मन्नै तो उसतै चार-पांच बार बूझ लिया, पर वा मना कर दी सै। हैं? के बोल्या? देखे, मैं होली पै तेरी सारी सहेलियां कै रंग लाऊंगा, पर तेरै कोन्या लाऊं। मेरै क्यां तै रंग कोन्या लावै, अर मेरी सारी सहेलियां कै रंग क्यां तै लावैगा? जान, तेरी स्किन खराब हो जाएगी ना। ओहो, तू कितना अच्छा सै। देखे नै, अपणे पड़ोसी नै 50 इंची एलईडी टीवी खरीद्या सै, तू भी खरीद ल्या नै। अरे डार्लिंग, जिस धोरै तेरे जिसी खूबसूरत घरआळी हो, वो टीवी देखण में अपणा फालतू टेम बर्बाद क्यूँ करैगा? तू भी नै, मैं तेरी खातर पकोड़े बणा कै ल्याऊं सूं।